ज्वजलपा, जि स्वतन्त्र महर्जन। नेपाल भाषा संकिपा समाजया न्ह्यब्वया ज्याझ्वः संकिपा लिसे संकिपा समाज ज्वनाः जि छिपिं न्ह्यःने वये धुनागु जुल। नेपाल भाषा संकिपा समाजया ग्वसालय् यानाच्वंगु नेपाल भाषा संकिपा महोत्सव 1136 दँ 37 दँया च्याक्वःगु संकिपा तुयु मते थौं बागबजारया सिटीम्याक्स सिनेमा हलय् क्यने ज्या यानाच्वंगु जुल। व हे झ्वलय् स्वकुमि भाजु मय्जुपिनि लिसे यानागु खँल्हाबल्हा नापं समाजया ग्वसालय् हे तुयुमति संकिपाया कलाकार प्राविधिकपिन्त यानागु हना ज्याझ्वः नं क्यनेगु जुइ। आः धाःसा छिकपिनि न्ह्यःने संकिपा स्वझाःपिं दाजुकिजा ततातके लिसे यानागु खँल्हाबल्हाया छुं लु स्वयादिसँ। तसकं बांलाः दु, फिल्मय् कराबसुं कयाः एक्टिङ यानाः दक्व बांलाः जू। एक नम्बर। सन्देशमूलक बांलाः जू। भाइ, एकदम बांलाः। मेन चाहिँ थुके चाहिँ दु, झी थ्व ला मी पनि दु, झी थ्व प्लास्टिकया मुद्दा जुन थ्व झी लप्ति ताये मी नि व, सु झिया, व दे बांलाः पछि हाउ झी। विषयवस्तु हामी दक्वं फिल्म बांलाः का थुके। देशय् च्वनाः छुं याये फःसा, झीगु हे देशय् उलि मेहनत याये फःसा, व चाहिँ बांलाः का, झीसं थन इन्कम याये फइ। झीसं मांयात ध्यु, देशय् च्वंगु चायात ध्यु, झीसं म्हसीके माः मखु ला। झी परिवार नाप च्वनाः ज्या याये दु र पिने वनाः ज्या याये दुलिं चाहिँ डिफरेन्ट पायो जुल। तुयुमतिके चाहिँ छौ सन्देश नं ब्यू दु मखु ला। फिल्म एन्टरटेनिङ जक मखुसे सन्देशमूलक नं जुइमा। झीसं चाहिँ पिने वनाः विदेशय् वनाः ज्या याये जक मखु, छेँ थन नेपालय् नं याये फत धाःसा चाहिँ अझ बांलाक याये फइ धइगु सन्देश बियादीगु। तसकं, तसकं, तसकं बांलाः। छिकपिन्सं स्वये ल्वःमंकादीगु जूसां नं हाकनं स्वये झायेत जिं इनाप यानाच्वना। सुभाय्। एकदम रमाइलो लाग्यो, एकदम हाँसेको सुन्दाखेरि झन् आहा, आनन्द फिल भयो। सबैजनाले राम्रो रेस्पोन्स दिनुभयो। न्याक्क न्याक्क बांलाः। स्वइ मध्ये थौं एकदमै बांलाः। ओहो, तताजु ला झन झन ल्यासे खंदु बा। छु वासः भब्यादिया? छु वासः नै? बेलायतं काय्‌नं छ्वयाव तिसा वसः पुनाः ल्यासे खंदु जुइ का। ए। धात्थें ल्वः ला द? का, बेलायती वसः नं मल्वइ ला? तताजु हे बेलायती थें च्वने धुंकल। दिसँ रे दिसँ। ग्व, गन च्वनेगु? द धाःसा सुकुली च्वनाः प्यं स्याये या। ए, अन च्वय्‌दिसँ ले, च्वय्‌दिसँ। तसकं हे बांलाः प्याखं खः का। थ्व ला छेँपिं काय्‌पिं भौपिन्त चिसुन यायेमाः प्याखं हे खः का थ्व। हजुर। तसकं बांलाः प्याखं खः। व बुँइ झायाः म्वाः मदु ला, बुँइ माःया धाइपिन्त ला तसकं हे बांलाः खँ खः का थ्व। थः मनू मखु ला, पिने वनाः नं जि मखु थन हे च्वनाः मिले जुयाः ज्या याःसा बांलाः रे। थुकी ला दक्व हे बांलाः, मखु ला, कलाकारत धाःपिं ला दक्व हे बांलाः, झी नेवाःया कल्चरया हिसाबं, संस्कृति हिसाबं नं दु। मदन कृष्ण तसकं हे बांलाः वया जुल। मखु ला, वय्‌कःया चाहिँ कुंखिनेगु थाय् मरु, व हे म्ये छपु खः, मखु ला। ल, विदेशय् सुटिङ जूगुलिं नं व नं भतिचा चाहिँ झीगु नेवाः कल्चरया लागि चाहिँ बांलाः वया जुल का। फिल्म एकदम बांलाः का। एकदम घटुपरे जुल जितः ला। जिमि नं विदेश च्वनाच्वंगु। अय्‌जूगुलिं जि घटुपरे जुयावल का। तुयुमति यक्व बांलाः, स्वये धकाः लहर जुया वयेगु का। ला विदेश च्वनाः भ्यातय् त्वःतबलय् दुःख ताः थें च्वन, मज्यू थें च्वन। ग्वारा दया यल का। बांलात का। झक्का नं दु, हिसि नं दु, ला? हजुर। कलाम नं हिसि दु, बांलाः। अय्‌जूगुलिं का। सुख ला, आखः मसः, बुद्धि मरु, ध्यबा मरु, छु सुख जुइ, मखु ला? सिबें ताः छुं मखु, गनं सुख जुइ, सुख ला जुइ हे मखु नि। पिने वनाः भुले सुख यानाच्वं, सुख मजू का। ला? हजुर। झन छकः दुःख जुल, छकः सुख जुल, छकः लिपा दुःख जुल, ख्वये माल, ला? मज्यू, पिहां वने धयो। विदेशय् वनेगु सतः बरु झीथाय् नेपालय् च्वनाः ज्या याःसा व हे बांलाः धयो थु। किसानत ज्या यानाः नइपिन्त थ्व प्याखं क्यने माः, होश दय्के माःगु ज्या जुल थ्व। मखु ला, झी ला। छगू जग्गा मिथाय्, निगू जग्गा मिथाय्, अथे यानाः स्यनाच्वंपिं नं यक्व दु का। हला। आः थ्व युद्ध तसकं चिज जक थ्व स्वयो। झी नेवाः संकिपा थुलि बांलाइ धइगु जिं मनय् मताःगु, एकदमै बांलाःगु। एकदमै मिस्तय् लागि सुझाव हे खः। विदेशय् वनीपिन्त चाहिँ एकदमै बांलाः हे खः। ठिकै छ, बांलाः। स्वकेमाः, मिस्तय्त स्वकेमाः हे फिल्म खः। थ्व चाहिँ नि थःगु देशय् चाहिँ नि, थःगु चाहिँ नि अस्तित्व मियाः पिने भाःतपिं मिजंपिं स्वयाः चाहिँ नि कमाय् याकाः मोज याः स्वइपिं मिस्तय्त थ्व क्यनेमाः। टाइम मचाः का, टाइम ठीक अनुसार। झी टाइम वंदिन, एकदम बिजा हाले म्वाः का, माइप्सं टाइम। मयः, मयः धाःसा नि मयः का, मयः वासः दु ला? दन यः धाःसा नि यः का, यःगु वासः छुं दु ला ले? अथे जूसा, हिंसा छाय् च्वनाच्वनागु ले जि नाप चछि न्हिच्छि बुझे याना। व हे भुइँचा नाप प्यन। खँ हे थुइके थाकु मनूया थ्व, खँ हे थुइके थाकु। स्वयेगु ल्वःमंकादी मते नेपाल भाषा संकिपा महोत्सवया गुक्वःगु संकिपा। मन च्वसा दौना डाफुक दे जि। ककुच, न्ह्याथाय् वंसा न्ह्याबलें जि नाप हे ल्वाये माःगु ला? छु या? जिमि म्ह्याय् नं मिजंतय् ख्वाः गबलें मखन का छु ध्याचः न्यंकाच्वनागु? जिमि काय् भाजु ला दलरी झलर दय्का जुइ। नेपाल भाषा संकिपा तिन्तिकं महाबिकं थ्व हे वइगु भाद्र 25 गते शनिबाः सिटीम्याक्स सिनेमा हल बागबजारय् 11 बजे, 2 बजे व 4 बजे। याकनं याकनं थःगु टिकट सुरक्षित यानादिसँ। टिकटया मू 300 तका जक। टिकटया निंतिं स्वापू तयादीत 9841473822, 9841201169। स्वया हे दिल संकिपा तुइमति स्वझाःपिं स्वकुमिपिनिलिसे यानागु खँल्हाबल्हा। आः धाःसा संकिपा लिसे संकिपा समाज ज्याझ्वलय् संकिपा तुइमतिया कलाकार प्राविधिकपिन्त यानागु हना ज्याझ्वःया छुं लँय्। संकिपा समाज, Certificate of Appreciation. This certificate of appreciation has been awarded to Mr. R. M. Nakarmi for glad to presented in grade of your valuable contribution as a director, writer to make this Nepal Bhasha movie Tuimati has successfully screening in Nepal Bhasha Film Festival 2016/17, organized by Nepal Bhasha Film Society. We will wishing you progress your every steps for this industry in future. Date 6th of August 2016, Kathmandu, Nepal. Swatantra Maharjan, Secretary General, Nepal Bhasha Film Society. Surendra Tuladhar, President, Nepal Bhasha Film Society. Nepal Bhasha Film Society, Certificate of Appreciation. This certificate of appreciation has been awarded to Mr. Ganesh Kumar Shrestha for like to present him in grade of your valuable contribution as an actor, story, and also act in major role in made this Nepal Bhasha movie Tuimati has been successfully screening at Nepal Bhasha Film Festival 2016/17, organized by Nepal Bhasha Film Society. We will wishing to progress your every steps for this industry in the future. Date 6th August 2016, Kathmandu, Nepal. Swatantra Maharjan, Secretary General, Nepal Bhasha Film Society. Surendra Tuladhar, President, Nepal Bhasha Film Society. तुइ मतिइ प्याखं अवश्य नं झीसं थौं थ्व हलय् जक मखु कि, थ्व प्याखं झीगु हरेक नेवाःतय् थाय् थाय्, हरेक नेवाःतय् बस्ती, नेवाःतय् गन गन नेवाःत दु, अन अन फुक्कसित वनाः क्यनेमाःगु प्याखं थें जितः ताः। मनिषजीं धयादिल, थ्व महोत्सव लन्डनय् वनाः लन्डनय् नं यायेगु मतिइ तयादिल। आः झीसं वय्कःयात बचं बी, झी सकसिनं जानाः थ्व तुइ मतिइ संकिपा वय्कःपिं प्याखं टिम जक मखु, थ्व नेपाल भाषा संकिपा समाज जक मखु, झी सकलें नेवाःत जानाः गन गन जिं न्हाचः धयाथें गन गन प्याखं स्वयेगु हल दु, गन गन प्याखं क्यने थाय् ज्यू, गन गन झीसं थुत प्रचार याये ज्यू, थ्व प्याखं झीसं अवश्य क्यनेमाः थें झीसं ताः। छाय्कि थ्व प्याखं दुनेया सन्देश, अय् सन्देश ज्वनाः वय्कःपिं झायादीगु दु। गुगु सन्देश थौंयागु जेनेरेसनपिन्त, थौंयागु काय्पिं, म्ह्याय्पिं, गुम्ह मस्त कि नेपालय् आः वने मयःपिं, पिने वनाः वनेमाःपिं, नेपालय् च्वनाः ज्या याये मास्ति मवःपिं, पिने वनाः ज्या याये मास्तिपिं, पिने वंकि गुलिं छुं दइ, छुं दइ थें च्वंक इमिसं बाया मांया प्रति मतलब औकात पिने छ्वये फु ला मफु, बिचाः नं मयाइ, छेँ मिया जुइमा, बुँ मिया जुइमा, मला, जिमित पिने आखः ब्वंके माः धइगु एकदम कडा हे, मतलब एकदम ढिपि हे। थ्व प्याखनं अय् धयाच्वंगु दु कि झीगु नेपालय् नं इन्थाय् डबल टेबल धिबा झीसं कमाय् याये फु, यदि मेहनत यानाः अथे ज्या याये फुसा। अय् सन्देश दु। दक्वसिबय् न्हापा ला तुइ मतिइ स्वयेत झायादीपिं सकल स्वकुमि भाजु मय्जुपिन्त जिमि तुइ मतिइ टिमया तर्फं चाहिँ यक्व यक्व सुभाय् हला। उके माथि हानं थ्व नेवाः संकिपा समाजं जुन थ्व ग्वसालय् चाहिँ थुन झी नेवाः फिल्म संकिपा महोत्सव जुल। वय्कलं लगातार लाय् छगू छगू प्याखं क्यनादीगुलिं न्ह्याबलें छगू छगू दक्व फिल्म स्वःपिं नं जिं खना। अय्जूगुलिं चाहिँ वय्कःपिन्त झीसं झी नेवाः प्याखं दय्कीपिं दक्वसितं सिनाः चाहिँ वय्कःपिन्त यक्व यक्व सुभाय् देछाये माः थें च्वना। छाय्धाःसा वय्कःपिन्सं थुलि हःपाः ब्यूगु मखुसा झीगु थ्व ज्याझ्वः उलि ताःलाइ मखु जुइ। ज्याझ्वः ताः मलाःसा जिमिसं दय्कूगु संकिपा नं ताःलाइ मखु। स्वकुमिपिन्त यक्व यक्व सुभाय् धाये जिं। यक्व यय्कादिल। थ्व स्वयाः नं जिं नं हानं बांलाक म्हितेगु कोसिस याये। मखु ला, छगू सन्देशमूलक प्याखनय् जिं म्हिते खन। उकिया लागि आरएम दाइत नं यक्व यक्व जिं सुभाय् बी। अले स्वकुमि भाजु मय्जुपिन्त नं हानं जिं अझ थुके नं, थुके स्वयाः नं बांलाक वने जिं नं कोसिस याये। उलि धासें स्वकुमि भाजु मय्जुपिन्त, अले छिकपिं संकिपा समाजया दुजःपिन्त नं, सकलें दुजःपिन्त थ्व ग्वसाः ग्वयाः दक्वस्यां स्वये खन, बांलाः बांमलाः धाये खन, मखु ला। उकिया लागि सकसितं सुभाय्। चिकिचा हाकःगु चिधंगु रोल खः जिगु थुके। तर नं जिगु चिकिचा हाकःगु रोलय् नं दक्वस्यां यय्का बियादिल, उकिया निंतिं यक्व यक्व सुभाय्। स्वकुमि भाजु मय्जुपिन्त नं सुभाय्। अले स्वकुमितय्त थन सःतेगु ज्याया नेपाल संकिपा समाजयात झन यक्व यक्व क्विन्टल क्विन्टल हे सुभाय्। नेपाल भाषा प्रेमी दाजुकिजापिन्सं थ्व प्याखं स्वयेगु त्वःफिकादिल धाःसा छगू झीगु आः वइगु न्हूगु पुस्तायात झीसं छुं नं कने फइ मखु, छुं बिचाःत बी फइ मखु। अथे जूगुलिं थ्व प्याखं स्वझायाः थः मस्तय्त नं क्यनाः झीसं थःगु नेवाः भाय्‌यात थकाये फइ, झीगु मातृभूमियात थकाये फइ धयागु जिं ताय्‌का च्वना। नेपाल भाषा संकिपा समाजत यक्व यक्व धन्यवाद बी चाहे जू। छाय्‌धाःसा नेवाः भाय् तनावंन्हूगु चिजत फिल्मया मार्फत जुन फिल्म फेस्टिभल यानादिल, उकी संकिपा समाज दक्व आयोजक पासापिन्त यक्व यक्व धन्यवाद बी चाहे जू। नाप थ्व तुयुमतिया बारेलय् दर्शकपिं नाप च्वनाः फिल्म स्वयेबलय् गुलिं गुलिं दर्शकत तसकं ख्वःपिं नं दु, गुलिं तसकं न्ह्यूपिं नं दु। जि छम्ह तुयुमतिलय् तुं प्याखं म्वः जुयाः कलाकार रूपय् च्वना जुयाः छकः तुयुमति चाहिँ स्वयादिसँ हे बांलाः थें च्वं। तर नाप च्वना स्वयेबलय् चाहिँ जि चाहिँ तसकं फिल्म चाहिँ बांलाः हे बने जू धइगु चाहिँ जिं चाहिँ ताय्‌का। तसकं न्ह्याइपुसे च्वना। थःपिन्सं यानागु दुःखया छगू बांलाःगु स्वाद व परिणामया चाहिँ महसुस जुल। तसकं लय्‌ताः का। थ्व ला तसकं थ्व न्हापा हे याये माःगु। न्हापा मेपिन्सं साहस याये मफयाच्वंगु छगू तःधंगु साहस संकिपा समाजं चाहिँ याःगु चाया जिं। र तसकं बांलाःगु का। थुकिं यानाः छगू छु जुल धाःसा, आः थ्व फिल्म थ्व नेपाल भाषा संकिपा ख्यः हे छगू आन्दोलन हे धायेमाल का थुइत। आः नेपाल भाषा संकिपा दय्कीपिन्सं नं एकदम कुतः यानाः बिचाः यानाः बांबांलाक स्यल्लाक संकिपा दय्केगु ज्या जुयावनी। अथें तुं थ्व आः नेसनल त अझ इन्टरनेसनल याने यंकेगु किसिमं नं थ्व ज्या यंके वने फयेमा धइगु चाहिँ अझ जिगु ला शुभकामना का, सुभाय् का। दर्शकया फिलिङ ला फरक हे जुइ। जस्तै थ्व झी तुयुमति निगू पाखे च्वंपिनिगु थःगु आत्मकथा खः। जुन परदेशय् च्वनीपिनिगु थःगु पीडा छु दु, स्वदेशय् च्वनाः परदेशत स्वयाः कल्पना याइगु संसार छु दु। उके अय्जुयाः चाहिँ जिं थन छु पाः खन धाःसा, स्वदेशय् च्वंपिं, झी थन देशय् च्वंपिन्सं चाहिँ तसकं शिक्षा काःगु थें ताल। परदेशय् च्वंपिन्सं चाहिँ तसकं थःम्हस्यां भोगे याःगु पीडा चाहिँ सह याये मफयाः ख्वःपिं तक खन यक्व। वय्कःपिन्त चाहिँ थःगु हे कहानी यंकाः क्यन धाइथें चाहिँ फिलिङ जू थें जितः ताल। दर्शकतय्त जिगु चाहिँ तसकं ज्वजलपा। छिपिं मदय्कं संकिपा पितय् ज्याया संकिपाया छुं अर्थ मदु। न्ह्याक्व याःसां उकिया अर्थ, उकिया द्यः धाइपिं हे छिकपिं दर्शक भाजु मय्जुपिं खः। अय्जुयाः झी नेपाल भाषाया थः मांभाय् संकिपायात छिकपिन्सं न्ह्याबलें हे चाहिँ मतिना तयादिसँ, साथ बीदिसँ। झी हानं हानं न्हूगु न्हूगु संकिपात ज्वनाः छिकपिं नाप थथें तुं नापलाये दयेमा, व चाहिँ मौका छिकपिन्सं जितः बियादी धइगु चाहिँ मनंतुना जि छिकपिंपाखें बिदा जुइ। ज्वजलपा। स्वकुमि भाजु मय्जुपिं, नेपाल भाषा संकिपा समाजया न्ह्यब्वया ज्याझ्वः संकिपा लिसे संकिपा समाज थौं तुयुमति संकिपाया विशेष ज्याझ्वः थन हे क्वचाःगु जुल। आः मेगु वालय् नेपाल भाषा संकिपा महोत्सवया गुक्वःगु संकिपा तीन तिका महाबिकाया कलाकार प्राविधिकपिनिलिसे यानागु खँल्हाबल्हा न्ह्यब्वइगु जुइ। आःयात बाय्, सुभाय्, जय मांभाय्। बांलाः मय्जु तसकं छ बांलाः। तन जक मखु, मन छंगु बांलाः। तन जक मखु, मन छंगु बांलाः। थः सुं नं थः मदुगु देशय् छथें जाःम्ह लुता थःथितिपिन्सं सिबें यक्व यक्व माया बिल। बांलाः मय्जु तसकं छ बांलाः। I don't understand. What are you saying? Say it again. I say you are very beautiful, very lovely. That means you love me? Yes, my dear. भाय् झीगु थःथःगु हे जूसां मनया भाय् छगू हे। भाय् झीगु थःथःगु हे जूसां मनया भाय् छगू हे। दुःखय् सुखय् नापं हने फुगु, दुःखय् सुखय् नापं हने फुगु। छंगु मन तसकं हे तःधं। बांलाः मय्जु तसकं छ बांलाः।